बर्तमान बाकी गोटाए 1:30 है बर्तमान 1:30 है देखु रास्ते गाड़ी भी जाऊनी हाँ कर चल रास्ते गाड़ी भी लोक भी कहीं देखा तो राति 1:30 है आम बाहरी लिंगराज बररात्रि आज बररात्रि लिंगराज बाहर काटी आज बररात्रि close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. देखी पड़ते सेकर पटे हूँ जो मैंने शिवंकर जो बाहागर शिव पार्वती बाहागर सेकर पटे हूँ सार्फी भी देखा सार्फी सेकर पटे चलती तो आम जाऊे बर्तमान बरजात्री शिवंकर बरजात्री ये मैंने गाँव में एमती किसी कहते ये तो मुझे तो कहते शिवंकर बरजात्री जी बोली तो मुझे तो देखूँ से गले भी मुझे देखेबी तो देखिए सेकर सार्फी तो देखा देखिए तो दुकान गले पुड़िया घंटा के तो तापर देखा तो चलो एड़ा बिंदुसागर एड़ा
सारे मतलब दोनों हाथ ऊपर।
ତ ସରିଗଲା ବାହାଘର ତ ବର୍ତ୍ତମାନ ନା ଘରୁ ଯିବା ଟାଟା ଖାଇବି ଶୋଇବ ନା କଣ କହୁଛ ସେମାନେ ଅରଡା ନା ଖାଇଗଲେ ମୋତେ ତମେ କଣ ଖାଇଲେ ଖାଇନାନି ସକାଳ ଗୋଟେ କଥା ଏଇ ଭୁକିବେ ଦେଖିକି ପଳେଇଲେ ତ କାଲିକି ବାହାଘର ହବ କାଲି ବାହାଘର ଦେଖିବି ଆପଣ ତ ସେଥିପାଇଁ ଭିଡ଼ିଓଟାକୁ ସେମିତି ୱାଚ୍ କରିଥାନ୍ତୁ ବହୁତ ନମସ୍କାର।